अरे लगा लगे। रे छोरे, मत ना मारो। नू कोन मानो। तेरी बेबे है। छोरे। डोक ना। छोरे। बचगी नहीं बे। ना मारे। ना मारे। ना मारे। ना मारे। ना। माँ, तू परे नै हो ले। बेटा। आज कै या नहीं अर कै हम नहीं। अरे माँ, मेरी बात सुन। ना मारो रे। रे थारी बेबे है। ना मारां? देख ले, माँ के काम है। देखो, जी तो शुक्र हो। ना। क्या माँ है? अरे माँ का डर सै। क्या तेरे आगे डर लग रही तू? पेट पाड़ के जाम रखी। खड़ी हो, खड़ी कर, खड़ी कर इसने। ना मारो। ना मारो। ले चलो, नहीं मैं छड़ा को नहीं। हाँ। के काट के दाब देंगे। और अड़े आग लगा। ना, ना। माँ। ना, ना मारो। क्यों बीच मारन लग मेरे बेटे को ना तुम। ये भी मेरे कहा था। पाँ पकड़ो। माँ। पाँ क्यों पकड़े है माँ? ये भी ना मार। क्यों खराब माटी करवा रखी तने इस घर की? तेरे चक्कर में है ना, सारा घर खराब हो रहा है। अरे ये कॉलेज में भेजण की कोनी है। या टिंगरी उजाड़ेगी, देख लिए एक दिन माँ। कोनी, मैं समझा दूंगी बेटा। समझा दी मैंने। तो समझावर ने बेटा, के हो जा रही थी? तो समझावर ने तो समझ जा रिया। कॉलेज में कोन जा, घर के काम सिखावर। एक बार मेरी कही मान लो, बस आज जिद। इसकी घेटी तार दूं, क्योंकि गाम राम ने भी सीख मिले कि छोरी ने कॉलेज में ना पढ़ाओ, उन्हें ब्याह ठा के घर बार की करो। हो रहा सर, ले, गाल ले पहला तो। कोई और आओगा, कोई देखेगा भी नहीं हमने। दे दे, भैंस आले आण ना रहे उरे। पाछे देखांगे इसने, पाछे माँ तै बात करांगे, पर किम्मे कोनी चालू रहते। कदे नहीं करे या। आज पहली अर आखिरी गलती है, यही माफ कर दो बस। माँ। पूरा हाथ ना जोड़ो माँ, ना बेइज्जती करवावे। गाम राम का गए। अच्छा। देखण लाग रहे लोग। देखण। अच्छा। ठीक। ठीक। डाटूंगी तन्ने। जी काढ़ देंगे ये। तन्ने ना बेरा, इस घर में लुगाइयां के पंख काट दिए जाया करे। कोनी सुने ये तेरी बात? कदे मेरी सुनी है के तेरे बाप ने, जो ये तेरी सुनेंगे? मन्ने इसा किम्मे गलत ना करा, ये मन्ने गलत समझ गए। ये किम्मे ना समझ, ये किसे की सुण्या ना करे, ये सिर्फ मारया करे, ये किसे तै बात भी ना करया करे। और जो इनके स्यामी बोले ना, न्यू सोच लो, अपनी मौत ने दावत देण लाग रहा है। बेटी, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, मत करे इसे उल्टे काम। कोनी करती, गलती होगी माँ। तू ना जानती, मन्ने इतने साल हो गए, तेरा बाप क्याहे दिन का कोन्या, इन बरगा है। अरे आप तो जिसा था, ये छोरे भी इसे बना दिए इसने। ये माँ की इज्जत करते ना, भाइयां की करते ना, बेबे की करे ना। इनके बाप में तो कोई आगा आई जाओ, बस वो है मार काट। और कुछ नहीं। और ये तेरे किम्मे कर देंगे तो मैं कित जाऊंगी ना, वो तो। चुप हो जा। हाँ, करूँ हूँ तो। सुन, इन ठा के धर दी बढ़िया तरीका तै, कदे किसे थ्या जा। जा। क्या हुआ, किसका थी? अरे अपणा घर नै भी चोर लागेंगे के? चोरां की बात इसी है, वो मुकेश कोन्या, ठाई खड़्या था एक दिन आज ने। फिर लेके लिकड़ गए इसने। शर्म कर ल्यो, मारोगे के उस छोरी ने जान तै? अरे कम तै कम अपणे घर की बाण बेटियां तो छोड़ दो। तन्ने किमे घणी मेर नहीं आना की उसकी, हैं? म्हारा काम सै, मारां के छोड़ां ना छोड़ां, के करां हां? तैं अपणी औकात में रह्या कर, तैं औकात तै बाहर ना बोल्या कर। देवर, न्यू कह्या करें कि भाई तो है ना अपणे भाण की रक्षा करया करें, और थम दुश्मन बन रहे हो, मारण को तुल रहे हो उसने। के काढ़ोगे उसने मार के ना? अरे भाण वा हो है जो घर की मर्यादा में रहे, म्हारी माने, वा नहीं कि म्हारे घर की इज्जत ने बाहर न उछाले। तो सारी बात मानण लाग रही और क्यूकर मान्या करे? और क्या इज्जत उछाल दी थारी? भाभी, किमे सर के ऊपर तै जाण लागे थम। अरे लुगाई इज्जत तै रहेगी ना, वा ए रहेगी। न्यू नहीं कि सर के ऊपर तै बोलो। अरे भाई, चलो मान गया कि साला तो बाहरणा है, पर तेरे स्यामी बोल, या तलवार काढ़ अर घेटी तार दे, या खून मांगणे लाग रही है तलवार। ना, ना, थम ए रहोगे इस घर में। देवर, दूसरे की बहुआं के सिर पर चढ़ना हंसी खेल हो है, लेकिन जिस दिन खुद की आवेगी ना, उस दिन देखूंगी कितनी मान मर्यादा में राख ल्योगे उसने और कितनी दबा दोगे। दीपक, के देखण लाग रहा है? और तेरे खड़े खड़े इतनी बोलण लाग रही है, तेरे पीछे तो बेरा ना क्या कर दी होंगी ये। बात तो तू ठीक कहण लाग रहा है, मन्ने लाग गया इसका छिट्टा लागा खून का, और किम्मे कोन्या। दे दे ना, काट दूं पहला इसने, पर किम्मे कोन्या। दूसरां की बातां में आके ना अपने घर ना उजाड़्या करते। अच्छा, हाँ। घर उजाड़्या करते, तै उजड़वाण लाग रही और किम्मे कोन्या, ठीक सै? या देख, घेटी का मतलब पार हो जाएगी और उठा पाओगी पड़ी या। आराम तै रह जा कर। ना जबान ना काट दूंगा इससे तै। समझ में कोनी आवे ने। कदार लगवा ले ढंग तै। ये लगवाऊंगी पहले घेटी पे, पाछा लग गया किते और तो। हजार बै कह ली तेरे तै, इसा कोई काम ना करे, मत ना इनकी नजरां में चढ़े। ये माणस कोन्या, दरिंदे सै, मार कै ना हाथ भी नी धोवेंगे। बता दी तेरे ताई। तो माँ, मेरा कसूर के है, नू तो बता। कसूर यो है, अक तू छोरी होगी। कसूर यो है, अक तू इस घर में पैदा होगी। अर सब तै बड्डा कसूर यो है, अक हम लुगाई हाँ, मर्द माणस कोन्या। जे तू छोरा होता ना, कोई भी दिक्कत ना थी, इन्ना बरगा हो जाए, तू भी न्यू मारे काटे, क्योंकि इस घर में है ना, सिर्फ आदमी आदमियां की इज्जत है, लुगाइयां की कोन्या। अर मैं कद लग बचाऊंगी, तू न्यू तो बता दे। ये किसे दिन मन्ने खत्म करे पावेंगे। तो माँ, मैं कॉलेज में पढ़ू हूँ अर यारी दोस्ती भी हो जाया करे। इब इतना बड़ा फ्रेंड सर्कल है, बता, किसी तै बोलूँ कि नहीं बोलूँ? यारी दोस्ती छोरियां में होया करे बेटी, छोरयां में नहीं होया करती। तो माँ, वो किम्मे कोनी पूछ रहा था, वो नू ये पूछा था, टूर जावे है, तू चालेगी के, चालेगी के? भाई अर नू सोचे भाज के जावे है। हाँ, तो फिर ये सुण्या ना करे, सुणाया करे। माँ, तन्ने तेरी बेटी पर भरोसा कोनी के? भाइयां ने तो भरोसा सै ही कोनी, तू भी कोनी करती के? मैं इसा कोई भी कदम कोनी ठाऊं जिस तै तन्ने सिर झुकाणा पड़े, बाप की पगड़ी पे दाग लागे। मेरे भरोसे तै ना भरोसे तै के फर्क पड़े? ये किसे पे भरोसा ना करते। मन्ने इतने साल हो गए इस घर में, आज ताई मेरे पे ना करया है। अरे, लुगाई तो मर्द के आधे अंग की साझी हो है। मैं किन्ने यहाँ से समझ रहे मन्ने, मैं कित जाऊं? मैं तो एक बात कहूँ, हाँ बेटी, दायरे में रह, मत ना इनकी नजरां में आवे। इसा ना हो, कदे मैं बेटी तै हाथ धो बैठूं अर सबके माड़े धरया रह जा। ठीक सै माँ, ध्यान रखूंगी माँ आगे तै। अच्छा चल, किमे खा पी ले, आजा। सुणे के? बोलण लाग रहा तू। सुणगी तो मन्ने भी। सब्जी तो बन गई, रोटी बना दी? मन्ने सोची देवर बनाते होंगे रोटी, उनका हाथ के खाते होगे। वो क्यों बनावेगा? बहू तो ऐसे है कि वो। वो ही तो है, हम तो कठपुतली हाँ, क्योंकि थारा भाई इशारे करे है और तुम उससे मिलना चाहते हो। देख, वो ना तो कोई इशारे करदा, ना कोई तेरे नचांदा, ठीक सै? अर मैं तन्ने कहूँ सूं, आराम तै समझाण लाग रहा हूँ, तो समझ जाया कर। यो कोई समझाणा कोनी होंदा। इतनी हिम्मत किस में होई, नू बताओ ना। और के? खुद का धणी कुछ कहता कोनी, और दूसरा आके ना उसके सिर पर चढ़ जाए, मन माई वो बात कह जाए, नू थोड़ी होया करे। वो साची, एक आदमी का ब्याही आ रहे हम। वो साची बात कहे, ठीक सै? वो सच्ची बात कोनी कहता, वो हमने दबा के रखा है, और तुम उसका साथ दो इस चीज में। वो कोई दबाणा कोनी होंदा, वो समझाण लाग रहा था हमने खाली, ठीक सै? समझाणा हो के? अरे भाभी माँ समान हुआ है, और उसके बोल के हैं, घेटी काट दो, खून में हाथ रंग दो, ये बोलण के लक्षण है? तमीज है यार? थारे लक्षण सै, इस मारी कहणी पड़े बेचारे ने, के कर रहा हूँ? हैं? इसका मतलब तो थारा आगे सिर पीटना बेकार है, थारे तो कुछ समझ में ना आता। सिर क्यों ना तुम पीटे? समझना चाहते। रोटी पीट, हैं? थाप के गेर ले रोटियां ने, खा लेंगे। काम करया कर, धंधा पीट्या कर, यो अच्छा होया करे। लुगाई का जो काम सै, वो करया कर, ना कि बिन काम की चौधर चलाया कर। ठीक सै? चौधर तो थारा भाई चलावे इस घर में बिना बात की। अर एक दिन उसकी चौधर खत्म होगी जरूर। उसकी चौधर खत्म कोनी होवे, ठीक सै? होगी। उस दिन थारा नू समझ में आओगी कि इस घर में म्हारी के हैसियत है, ठीक है, और के ओहदा होना चाहिए। बस चौधर देख, उसी लटक रही है, उसी लटक रही है, वा खत्म होगी, हैं? तुम्हें सामान सै चौधर खत्म हो जाएगी। अपना काम ना करे ना, बिन काम चौधर चलाना नहीं था आप खुद। थारा, थारा भाई का बहम है यो। के? समझे, जो फ्री की वो दादागिरी करे है, सारी उम्र म्हार पर चलावेगा, नू कोनी चाले। कोई बहम ना करता, ठीक सै? आवेगी एक दिन उसकी करड़ काढण वाली भी, फिर देखूंगी मैं तमने, फिर किस मुंह तै माफी मांगोगे? ठीक सै, आओगी जिद आओगी, देखांगे उसने भी। तो तेरा काम कर। आयो, बोल ले बन, आऊं मैं भी। रोज ना ये गोल मोल बात करण तै काम ना चाले। गोल मोल बात मन्ने करी के है, एक बात बता। करण लाग रहा है, और कितने दिन करेगा? रोज बका ले, आज लेके जाऊंगा घरां, आज लेके जाऊंगा घरां। तो एक बात बता, कोई बाणा ठाणा लेके जाया करे, कोई हर चीज का एक समय हो है, उस टाइम पे होया करे। कद आओ घर तेरा वो समय? कै दिन हो गए बका रहा है। एक बात। आज करूंगा बात घर के, तो आज करूंगा बात। जब तेरा ब्योंत ना है ना घर के, तो बात करण का, तो मन्ने ले चल, मैं बात कर लूंगी। ओहो, तेरा तो करड़ा काम हो गया। मैं बात कर लूंगा अपना आप, अर मैं तन्ने ले चलूंगा घर ने। देख, तेरे कहने के ऊपर मन्ने तेरे तै ब्याह करया, मैं किमे नाट्या? तो ब्याह करे पाछे ना घर ने लेके जाया करे, न्यू कोनी अक बाहर रख्या करे बहू ने। पढ़ी लिखी हूँ मैं, सारा ज्ञान है मने। तो सही है, बाहर न और कंफर्टेबल रहे इंसान। बे, एक तो घर ना घर क्या ही भड़क, फिर तेरी ड्यूटी की भड़क, तन्ने ड्यूटी भी तो करनी है। मैं कंफर्टेबल घर क्या ही गेल्या होऊंगी, एकली कोनी हूँ। ठीक सै, थोड़ा छो उठा जब मैं कह दे, चाल बाहर घुमा के लेके आऊंगा। हाँ, तो यो बाहर घुमा के आने तै मेरा छो शांत कोनी होगा, कदे तेरा यो बहम हो। अच्छा, तो मेरा तो बहम यो ही था कि मखा तू अपने एकली रह के राजी सै, मन्ने के बेरा तू घर क्या गेली रह के राजी सै। मेरी ओड़ तो चाल पड़ी है, मैं तो कर लूंगा आज बात। हाँ, तो कर लिया आज बात। हाँ। तो ना मैं स्यामी खड़ी होई पाऊंगी तने। फिर स्यामी खड़ी हो जाए, तेरा घर है, मैं के नाटू हूँ, स्यामी खड़ी हो जाएगी, तो नाट जा, तू मेरी बहू कोनी। ब्याह कर रखा, प्यार करूँ तेरे तै, नू तो ये बात एक बार घर क्या आगे कह के देखा, जब मानूंगी तू प्यार करे है। घर क्या आगे तो तन्ने लेके जाऊंगा ना सीधी, जिबे दाऊं देख जाएगा, हाँ, कि मैं तेरे तै प्यार करूँ। तो क्योंकि ब्याह करण तै तो तन्ने बेरा कोनी पट्या ना। अच्छा, तो पक्का कल लेके चलेगा ना? हाँ, लेके चलूंगा, ठीक सै। पर ईब तो चला। हाँ, ईब चल। जीजी, उरे क्या खातर बैठे हो? कॉलेज में ना गए के? कित जाऊंगी भाभी कॉलेज में? तन बेरा कोनी, सब किमे बंद करवा दिया इसका। फिर बेबे, कॉलेज में जाना बंद करा तो के पार पड़ा है? तेरी पढ़ाई ना छूटती के, न्यू तो जिंदगी खराब होवे ना तेरी। मेरी तो जिंदगी खराब होगी भाभी। 2 महीने रह रहे थे पेपरां के, अर उससे पहले ही कॉलेज बंद करवा दिया। पर तमन्ना, तू 3 साल की पढ़ाई कुकर खराब कर सके है? और अगर तेरे भाई ने तेरा कॉलेज बंद करा है, तो तू माँ बाबू ने जाके कह ना, अपनी पढ़ाई बर्बाद कुकर होने दे रही है? हाँ जीजी, आरजू सही कहन लाग रही है। एक बार बाबू तै बात करके देख लियो। किसे तै बात करण का कोई फायदा ना है, सारे एक से ही हैं ये। माँ की चालती कोन्या, अर भाई अर बाबू सुनते कोन्या। सुननी तो पड़ेगी ना। चल, मैं मानू हूँ, हम बहू हाँ, बहुआं की कोई इज्जत बेइज्जती ना होया करे, क्योंकि बहुआं ने कोई कुछ समझे ही कोनी। कम से कम तू बेटी है, तू तो अपने हक की बात कर सके है ना, कम से कम अपना प्रस्ताव उनका आगे धर तो सके है, नहीं तो क्या होगा, धक्का करके तन ब्याह देंगे, पाछे म्हारी ढाल दब के रहना था ना, जिस तरह हम उरे दब के रहां, जी माई वो सुना के चला जा है, कुछ कोनी कह सकते। भाभी, मेरी तो हिम्मत सै कोन्या, जब थम बात कर सको हो तो थम देख ल्यो। बावली, तेरा गैल्या किमे करके आए होंगे, वो आए होंगे। घरां आके तो घेटी म्हारी भी तारण न हो रहे थे। तमन्ना, तन्ने तो बेरा ही है कि म्हारी किसी की इज्जत है इस घर में, हम तो किमे ना कह सकते। कम से कम तू तो बोल सके है ना, तू तो बेटी है, तेरा तो फिर भी हक बना है बोलण का। ठीक सै भाभी, थम इतना कहण लाग रही हो तो मैं करूंगी बाबू तै बात। करिए, के भरोसा मान जा, और तेरी पढ़ाई भी खराब ना हो। हम तो नहीं चाहवा बेबे, जो म्हान में बन रही वा किसी भी छोरी में, अब बहू बेटी में नहीं बना। दया तो बतेरी आ, फिर कर तो ना सकते ना किमे। ले, पाणी पी लिए, फिर कर लिए बात। आजा सुनीता। बाबू, मेरी ग्रेजुएशन पूरी होण आली है, 2 महीने रह रहे हैं पेपरां के, ये पेपर दे लेण दो, फिर तुम कहोगे तो मैं छोड़ दूंगी पढ़ाई। सुणै के, पकड़ छोरे नै। ये घड़ी देखण लाग रही सै। छोरी है तेरी, के मन तो तरस खा ले। जब पढ़ना चाहवै है तो 2 महीने रह रहे हैं। बोल दे, खड़ी हो तू। हैं? आदमी बराबर में बैठे, शर्म आवै तन्नै? अर छोरी, तू सुण ले, हो री सै तेरी पढ़ाई, आज तै पाछै घर तै बाहर पां नी टेक देगी, समझ गई? बाबू, या थमनै तो छूट दे राखी थी इसतै, जो या कॉलेज में नाम लिखवागी, ना इसके पायां काट दियो और मैं। अरे मैं तो न्यू सोच्या छोरी सै, छोरी सै, कोई बात नहीं, या तो सिर पै खेल गई। हो रहा है छोरी, छोरी, इसका ब्याह देख कर आप पंडा ले छुटवा, और हो रहा है किमे ना करना। ना, या नाक कटवाओगी इस घर की और किमे कोनी। और संदीप ठीक करण लाग रहा है सारी बात। अरे के बेरा, गाम में कितनी इज्जत सै मेरी, ना, आज तै पाछै सै ना, किते दिख गई ना मन्नै तो घेटी काट लूंगा। और ठीक है, ऐसे ब्याह देंगे। वाए तो कहण लाग रहा सूं, पर बालक तो देख लो पहला, जिद्दे ब्याहवांगे इन्नै। ठीक है बेटा, बालक तो देखणा पड़ेगा, और देखणा कोनी, तावळा देखणा पड़ेगा। तो देखो ना, क्यां की बाट देखण लाग रहे सो, हैं? यो छोरा कहण लाग रहा था, अपनी गांव में सै टाबर इसका कोई। ना, बाबू नै तो माँ की माननी सै, माँ नै तो खराब कर रखा सारा काम। ना उस दिन छोरा देख लिया था, सारे काम हो गए थे। पहली बात तो या, अक गाम में सबनै बेरा है जितनी इज्जत सै, और दूसरी या, अक छोरी लव मैरिज भी कर ले है, मेरी तो पढ़ण जा है। चुप हो जीव रे, के कहण लाग री सै? कदे मेरे बाप दादा नै लव मैरिज करी ना, अर ना हमनै ये काम आच्छे लाग्गें, टांगां नै काट ल्यूंगा, समझ गई? कदे दोबारा या जबान काढ दी तो। उसकी भी तो अपनी जिंदगी है, तम उस पर अपने फैसले क्यूकर थोप दो हो? जरूरी ना होता सब थारी मानेंगे। बोड़िया उरे चुप हो जियो। और तू भी सुण ले, इस घर में लुगाई फैसले करेगी के? जो मैं करूंगा ना, वो होगा। मन्नै के करणा सै, के नहीं, वो आप्पे कर ल्यूंगा। घणी चौधरण बणने की जरूरत ना सै, समझ गई ना? कोनी मानना बाबू, ये दोनों एक सी हो री सै। अरे के बोल रहा है? गैल नै तो देख ले, किस तरह मुंह उघाड़े खड़ी अर जबान न्यारी लड़ावै है। अरे नू तो देख ल्यो के बाबू खड़े आड़ै। इन्हां के शर्म लिहाज रह रही सै। इसी तेरी माँ हो रही सै, इसी बहू कर ली। रोला ही तो इस माँ का सै, इसनै तो ये बहू एक सी कर ली, जिसी आप जुबान लड़ावै है, इसी ये लड़ाण लागी। अरे, अरे इसे काम करेगी ना तो मार भी दूंगा, समझ गई? चुप चाली भीतर नै हो ले। मारे राखे, हाँ। मारे राखे सै। बोलण की हमनै छुट्टी ना, खाण की हमनै ना। और इसतै फालतू के बोल लोगे तुम? या छोरी पढ़ लेगी तो किमे झाड़ां म्ह हाथ पढ़ा दूं के अक जा सै? इब्बे बणा दूंगा बीए एमए। बाबू, मेरी माँ तो ना पढ़ावेगी और किमे ना करे, मैं सही कहण लाग रहा सूं। अपना ब्याह दियो, पल्ला छूटेगा अपना। नू किस तरह पढ़ाओगी? पढ़ाओगी, मेरे ऊपर का होके पढ़ा देगी। ठीक सै। देख लो तुम के करना, के ना करना। देख लिया। चारू बैठेंगी आराम तै एक जगह, अब फिर बतलाऊंगी। किसका फोन आ गया रे? हेलो। कित रह गए? कित ना, घर नै हूँ इबे तो। तो फिर आ जाओ, कितनी देर होगी, तैयार होई बैठी हूँ मैं, किस टाइम लेके चलोगे फिर? अरे आऊँ हूँ, मैं तो न्यू सोचूं था यार, आज वो वार ठीक कोनी, एक दो काल परसों। मैं न्यू कहूँ, इन बकवास बातां नै तो रहण दो, ठीक सै? बहुत दिन हो गए आकर मोरे मारते नै। मैं रेडी हो रही हूँ, मतलब आज जाऊंगी तो जाऊंगी, फट दे आके ना मन्नै ले जाओ, ना तो मजबूर मत करो, मैं आके खड़ी हो जाऊंगी उड़ै। ना, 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 तै एकली आच्छी लागेगी आंदी, मैं तन्नै लेणे आऊँ, जिब्बे आइए। हाँ तो ठीक है, वेट करूँ मैं, जल्दी आ जाओ। ठीक सै, आऊँ मैं, थोड़ा टाइम सा लगेगा, काम लाग रहा हूँ, एक काम कर रहा हूँ। यो भी करड़ा काम हो गया। बाबू सीधी न्यू कह पायां नै काटूंगा, अर वा न्यू कह घेटी काटूंगी। मारेगा। के सोची थी आपां नै, देख के होगा। आपां तो न्यू सोचां थे, जब आ सारां नै इकट्ठे करके कहेगी तो के बेरा हाँ कर दे। और बाबू पर तो उम्मीद थी, मान लेगा। भाभी, तम एक काम करो, मन्ने जहर की गोली दे दो। किसी बात करे है? अगर जहर की गोली मिलती हो तो हम दोनों भी गेल्या ही खावांगे। म्हारी तो तेरे तै भी बदतर जिंदगी है इस घर में। कम तै कम तन्ने ब्याह के गेला छुड़ाण की तो कह है, अर हमने देख जिंदगी भर उरे पत्थर फोड़ने हैं। अर भाभी, जब मन्ने आगला घर भी इसा ही मिल गया तो फिर के रहा घाट, सै समाधान? तो जीजी, मरणा भी तो कोई समाधान कोनी है। अर तू या बात क्यों कह है कि तन्ने आगले इससे भी खराब मिलेंगे? मैं न्यू कहूँ, पूरी दुनिया में इस घर तै खराब घर के माणस तन्ने कित्ते कोनी मिले बेबे, समझी? भाभी, 2 ही महीना की तो बात थी, मेरी 3 साल की मेहनत पाणी में मिल गई। जी कोनी दुख पावैगा। हमने तो पूरी कोशिश कर ली ना, हमने तो इस घर में कोई बाड़ी का बथुआ कोनी समझता, कौन सुणे था म्हारी? तू बता बेबे, तेरी मेर में तो हम खड़ी ए हाँ, माँ भी और हम भी। इब ना तो इस घर में माँ की इज्जत, ना म्हारी इज्जत। अर इससे म्हारी कही थी, अक बाबू तै बात कर ले, के बेरा बाबू समझ ए जावै, सारयां के बीच में बात होगी तो के बेबे, अर बेबे, बात तो तेरी बाबू भी समझ जा अर तेरा भाई भी समझ जा, पर देवर कोनी चाहता कि उसके सिवा इस घर में किसे की इज्जत हो या उसके सिवा कोई किसे की माने। वो सिर्फ अपनी चौधर चाहवै है। वो ना चाहता या बात कि कोई किसे ने समझे, बस वो न्यू चाहवै सब उसने समझे। पर बेबे, मन्ने तो इसा लागे है कि जो भी बिघन का बीज बोण लाग रहा है ना, यो संदीप है। सारी नास की टाटी जो भी होण लाग रहा है ना, इसकी वजह तै होण लाग रहा है, सबने यो उकासै है। मुंह का थूक्या मुंह पर जरूर पड़या करे, आज नहीं तो काल इसने बेरा लागेगा कि दूसरे के घर में जब आदमी आग लगाया करे ना, तो उस आग की लपट खुद के घर में भी जरूर आया करे। तो इसका घर तो बसे ना रहा ना। कदे तो बसेगा ना। इसा इसा का ना और शेर ने सवा शेर ही मिल्या करे, सद बढ़िया ना मिले कदे भी। वो तो मिलेगा जब मिलेगा, इस छोरी की तो जिंदगी खराब हो रही है ना, इसके बारे में तो कोई ना सोचता ना। एक माँ सोचे है तो माँ की इस घर में चालती कोना, ना अपनी चालती, के करां, कौन से कुआं में पड़ां, न्यू बता दे ना तू एक बार। मेरी माने ना तू छोड़ दे, ये जिस तरियां कहवै उस तरियां कर ले, तेरी भी उससे भलाई है, म्हारी भी उससे भलाई है, क्योंकि हम तन्ने ऊपर होके न्यू भी ना कह सकते कि तू लुक छिप के पढ़ ले या हम तेरा साथ दे देंगे। जिस घर में म्हारी ए कोई चालती कोनी, हम तेरा कड़े साथ देवां थे। फिर भी बाहर तो जाणा ही पड़ेगा ना, और बाहर ये लिकड़न ना दे। तो तमन्ना, तू ही समझ जा, तू ही मान ले कि मन्ने कुछ ना करणा। या न्यू सोचे इससे की मजबूरी है, इसने न्यू ना बेरा। आपां तो इसते भी गए बीते हैं इस घर में। अपनी तो मजबूरी, खुशी, दुख कुछ कोनी इस घर में। इन दीवारां बरगे हाँ। चार दीवारी में कैद कर राखे हैं बस, इससे भीतर रहो, बाहर लिकड़न जोगे भी कोना। एक बात और सुन ले। हाँ। पहली लुगाई तो इसी है जो पढ़ी लिखी है, ना सारे अनपढ़ गवार हैं, तो अपना तरीका तै रहिए, ना कि उनका तरीका तै। कोई बात ना, टेंशन ना ल्यो आप, समझदार हूँ इतनी मैं, मन्ने भी बेरा है किस तरीके तै रहणा होया करे सासरे में। चाल, अर कोई किमे कह थोड़ी घणी तो सुन लिए, और चाहे देख ली तै जवाब दे तो। माँ, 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 माँ ए। कौन? बहू है तेरी। माँ, मन्ने इस छोरी तै ब्याह कर लिया, ठीक है? आजा, आगे नै आजा। मर्द हो भाई, कुछ भी कर सको हो। पां तो लुगाइयां के काटे जा हैं, लुगाई तो घर तै बाहर भी पां ना टेक सकती। सुनो के, ये आपकी सगी माँ थी? हाँ, के हो गया? तो इस तरीके तै क्यूकर लिकड़ आए आप मन्ने उड़े तै? ढंग से आशीर्वाद भी ना दिया, मेरे बारे में उनने कुछ पूछा भी कोनी, आपने बताया भी कोनी। क्यां खातर बताणी है? अरे बेदिमाग की है, इतना दिमाग ना है। अरे इस तै किमे बोल दे, डै डै कर दी। तन्ने यो के कर लिया, फलाणा के कर लिया। इसते बढ़िया है इनने इग्नोर करो और अपना काम तै काम रखो। यो कौन सा तरीका है माँ के बारे में इस तरीके से बात करण का? माँ बाप हैं, इज्जत देणी चाहिए। और रही बात अपने ब्याह करण की, आपां ने भी तो गलत काम कर रखा है, इन तै बिना पूछ कर लव मैरिज कर रखी है। इतने टाइम तक बाहर रहां थे, जब गुस्सा कर भी लेते तो जायज होता ना इनका। हाँ तो फिर ठीक है, तो ना बताई तो ना बताई। अरे वे तो यो एक ए नमूना मिल्या है, तीन और रह रही हैं, उन तै और मिलिए, इस तै भी ऊपरला पार्ट सै वे, जिनका दिमाग का तो लबा लेसे कोनी। आज ये भीतर नै भी इनका जिक्रा मत करे, पहली बार आई है अपना घर में, अच्छी शुरुआत कर। तो मैंने तो कुछ और ही सोचा था, उड़ै जाऊंगी भाई, थोड़ा बहुत घर परिवार वाले गुस्सा होवेंगे, फिर उन्हें मना लेवांगे, प्यार तै बोल के ना समझा देवांगे। आड़ै तो कुछ और ही सीन देखण ने मिला। इतना कमजोर कोन्या तेरा धणी कि इन तै दबेगा, ठीक? वो तो बस एक समय था कि मैं तन्ने ल्याण ना पाया, या आज लियाया तो बस आ जा भीतर। आ जा। ये माला सूख गई, इन मोर के ना और प्लाट में गेर द्यांगे, गंदे जाम आवेंगे, फिर उनका फूल भी लाग आवेंगे, ठीक हो जाएगा। या मोर ए ल्यूं सूं। इन माला की टाल कर दे, अर ताजा फूलां की माला लिया। ताजा फूलां की माला लिया, के कहण लाग रही सै? कहण का दिन ना आज आया है मेरा तो। अरे कहणा के चाहो सो, वा बात बताओ ना। आरती की थाली भी ले लिए। आरती की थाली ले लिए, माला ले लिए, तेरा कोनी, के कहण लाग रही सै? तेरा छोरा बहू ले आया, ब्याह कर ले आया, आरता कर दे उस बहू का। संदीप? हाँ, वो रह रहा था कवारा। कदे? नहीं भाई, जा संभाल ले। छोरा ने यो काम कर दिया। अरे नू कह रखी थी, मैं टंग्यां ने काट दूंगा, जे शक किमे करया हो तो। मौका है, आज तो काट ए दे। सै कड़ै रे वो? भीतर। और तन्ने कुछ नहीं कही उस ताई? मैं के कहूँ थी? मैं के कहूँ थी? तो उसकी माँ कोनी? लुगाई तो बोल नहीं सकती ना, फिर मन्ने भी मुँह पै आंगली धर ली। माँ हेमलता क्यों बोल रहा है? फिर तन्ने धमकावेंगे, ऊँ भी मन्ने तेरे तै बहुत डर लागे। देख के सूधी बणन लाग रही सै, तेरा कोई बेटा कोनी? आज पकड़ के काढ द्यां घर तै। अच्छा, मैं सूं के माँ? चलो, मैं तो भूल ए गई थी अक मैं बाळकां की माँ भी सूं। अरे यो हक दे दिया मेरे तै इतने, अक मैं बाळकां ने धमका सकूं। हाँ, एक छोरी छोरी है जिसके बारे में मैं सोचूं हूँ, उसके बारे में तम ना सोचते। अरे तू सोचै है तो छोरे भी तो तेरे सै, वो के वो दूसरे के सै, उनके बारे में कोनी सोच सके तू? तेरा जबान कोनी के? मैं तो किसे बिराणी जाई ने कोनी हाथ पकड़ के काढूं, आई है तो इस घर में रहेगी। तू कोनी काढे, मैं काढूंगा। नू किस तरह आ जाएगी? मैं जड़ै ब्याह करूंगा ना, उड़ै होगा छोरा का ब्याह, नू तो तड़के बिराणे के कर देगा वो? वार ना करे, जा। भीतर सै के? कई बार कह ली, भीतर है। मैं देखूं उसने। तू के मन्ने देखै, अपनी आप तरवावेगा, इब बेरा पटेगा, जब बेटे स्यामी बोलेंगे और तू कुछ नहीं कह पाओगा, और चढ़ा ले सिर पर। ओ टिंगरे, बाहर ना लिकड़े। छोरा। क्या हो गया बाबू? के हो गया? अरे मन्ने बूझण लाग रह्या, के हो गया? के करया तन्ने यो? ब्याह करया है मन्ने। ब्याह करया सै? बाबू, मान्ना हाँ, गलती हुई है म्हारे तै। आप लोगां तै बिना बताए हमने शादी करी है, पर न्यू हाथ ठा के एक पत्नी के सामने उसके पति की न्यू बेइज्जती ना करो। अरे मैं कोनी मानता इस ब्याह ने। बाबू, थम मैं तो कौन किसने ले आया? थम है तो जड़ै मैं ब्याह करूंगा ने, वो ब्याह सै। जड़ै मन्ने ब्याह करया है ना, वो ब्याह है। मैं तो मानू हूँ, थम चाहे ना मानो। अरे, तै बोलण लाग रहा है? तन्ने इस चीज का बेरा सै ना, लव मैरिज करना गुनाह सै। अरे, आप ही तो छोरी के गली पड़ रहे थे, उसकी नाड़ काटां थे। कड़ै दिमाग तेरा हो, पागल हो लिया तै? अर तन्ने क्यों कहण लाग रहा सूं? कहणी तो इसतै चाहिए, डूब तो या गई, शर्म कोनी आंदी। अरे कम तै कम माँ बाप तै तो पूछणी चाहिए, ब्याह करूँ सूं ना करूँ सूं। जेठ जी, मेरे ती कहण का आपका कोई हक ना है। क्यों? यो आपका भाई है, इस तै लाख बै कहो, माँ बाबू की लाख बै ओटूंगी, आपकी नहीं। ठीक कहण लाग रही है, जेठ है, जेठ आला नाता में रह, घणा बाप बणन की कोशिश ना करे। अच्छा रे। हाँ। अरे मेरी बहू तै तू कह्या करता, जिद मेरे तै मन्ने कदे ना कही धरता किमे। अरे वे कित की गवार, वे थी माँ बाप की पसंद, अरे या मेरी पसंद है। अरे बात बता दूं, बैंक में लाग रही है, मैनेजर है। फिर? कदे कोई लंजू पंजू मान रहा हो, ठीक है? मन्ने कोई लोन ना लेणा, ठीक सै इस पे? हाँ तो थारे तै कौन कह ना डरो, बस इज्जत है। जब थारे तै फालतू बोले तो फिर बताइयो। अरे छोरा, घणा ना बोल ले तू, समझ गया ना? एक बात बताओ ना, हमने तो भाज के कह दी कि हम इनती तमीज तै बोलां, फिर थम आज ती म्हारे तै तमीज ती क्यों ना बोले? जब म्हारी बारी आई जी, थारी तमीज कड़े टेक आए थे, भूल गए थे? अक भाभी तै भी इज्जत तै बोल्या जाया करे। इज्जत लेण आले लखण करो रे, तो इज्जत भी मिले रे। ओए, आराम तै बोल, ठीक सै? वा भी तेरी भाभी लागे सै। हाँ तो बस तो, भाभी ने कह आराम तै बोले। मैं भी इस घर का बेटा हूँ अर या इस घर की बहू। घणा ऊंचा ना बोल ले, समझ गया ना? बहू तो ये भी है। ये तो आड़े तै लिकड़ जा। कित? कित लिकड़ जा मेरी ओड़ तै। मेरा घर है, दाऊ रहूंगा ठाट तै। अच्छा, तेरी इतनी हिम्मत होगी? ऊंची आवाज में क्यों बात करण लाग रहे हो माँ बाबू तै? मानो गलती होगी अपने तै, गलती मान लो ना आप। गलती मानण की बात हो जिब ना ये चुप हो, आराम तै कोनी बोलती। बेटी। आराम तै तो आप ना बोल रहे, उनका तो हक है, बड़े हैं, बोल लिया करें बालकां तै, आप क्यूकर बोलण लाग रहे हो? बेटी। या बात कोनी समझ में आवे इसके? बेटी, इस घर में है ना, आदमी कदे माफी ना मांग्या करे, माफी सिर्फ लुगाई मांग्या करे। अर तेरे ते भी हाथ जोड़ के न्यू कहां हाँ, मर्दां के बीच में ना बड़े, ना तो वो हाल होगा जो म्हारा हो रहा है। माँ जी, आप हाथ ना जोड़ो। अर या के बात कही आपने, अक मर्द माणस माफी ना मांग्या करते। जो गलती करेगा, चाहे उसमें मर्द माणस है अर चाहे लुगाई है, माफी तो सबने मांगणी चाहिए। इब ये ऊंची आवाज में बात करें आप लोगां के आगे, या इनकी गलती है, तो माफी तो इन्हें भी मांगणी चाहिए। भाभी, इस घर में आदमियां की गलती ना होया करे, सारी लुगाइयां की गलती पाया करे। अर आप इतना बोल क्यूकर गए? माफी मांग ल्यो, ना तो तलवार काढ़ के आपकी गर्दन काट देंगे ये। इसे ही हैं सारे जणे। अर या गलती जे मैं कर दूं, तो धरती में गाडे पावें ये मन्ने। गलती तो इसने भी कर राखी सै, बेशरम हो रहा हो, आ गया और बड़ गया घर ना आके ने। अरे एक बात और सुन ले, इस घर में रहण नहीं दूंगा, चाहे कितने को ऊपर खा लिए जाके ने, समझ गया होगा? झैं, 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 बस और कुछ नहीं। आप तो इतनी बड़ी बड़ी बात करया करते, अक लुगाइयां ने मर्द माणसां के बराबर का अधिकार है, बराबर में कमावे हैं, तने गाड़ी चलाणा सिखाऊंगा, गाड़ी दिवाऊंगा। अर आपके घरां आए पाछे मैं यो के माहौल देखण लाग रही हूँ। आड़े तो लुगाई खुल के अपनी बात भी ना रख सकती थारे आगे। एक बात बता, तन्ने मेहनत कर राखी है, जिब तेरी इज्जत सै। अनपढ़ सै ये, एक भी तो पढ़ी लिखी कोनी, इन्हें क्यां का दर्जा दे जा। किमे बात काम जावां तो ये बीच में टोक दे, किमे बात करां तो इन्हें बात करण का नहीं बेरा। बता इब तू। मतलब न्यू कहना चाह रहे हो आप कि मैं नौकरी करूँ हूँ तो मेरी इज्जत है, अगर मैं नौकरी ना करूँ अर गृहस्थी संभालूँ तो मेरी कोई इज्जत नहीं रहे? बात पढ़े लिखे की है, पढ़े लिखे की नहीं है, बात कमाई की हो रही है। ठीक सै। ठीक है, काम ये भी करे हैं, इस घर ने संभाले हैं ये, आप लोगों ने संभाले हैं ये, और उन खातर इसे विचार। इब के करना है? इनके पां पकड़ूं मैं? इनके पां पकड़ने की ना कहती, पर माँ बाबू के सामने जो बोले हो ना, बहुत गलत रवैया था आपका, बहुत गलत। माँ। जीजी, आप तो कम से कम मेरी बात सुन लो। मेरे ते के नाराजगी है? मन्ने के गलती कर दी, न्यू तो बता दो ना। माँ बोलती, तमन्ना भी उठ के चली गई, अब बेबे भी चली गई। बावली, इस समय बड़ी गलती या है, तू इस घर में बहू बन के आ गई। तन्ने बेरा है, इस घर में ना तो बहू बहू अर ना छोरी छोरी। इस घर में लुगाई जात की कोई इज्जत ही कोनी, कुछ समझते ही कोनी। अर हम जो उठ उठ के जावां हैं ना, तड़के तो बेरा लाग जागा कि इस घर में बहुआं ने के समझें, बाड़ी का बथुआ भी ना समझते हमने। बेबे, मन्ने कोनी बेरा था अक इस घर के के हालात हैं। अर मैं तो थारे देवर ते भी या बात कहा करती, अक घरां ले चालो, घर क्यां ते बात कर लो। हमेशा मन्ने या ही बात कहा करते, कोई बात ना, ले चालूंगा, ले चालूंगा, कर लूंगा बात। ये चीजें मैं आड़े आके देखण लाग रही हूँ। वो देवर ए तो है जिसने आज तक यो घर बसण ना दिया है। धणी बीरा के मन पाड़ दिए, बाप बेटी के मन पाड़ दिए। वो सिर्फ अपनी चलावे है इस घर में। वो नू कोन चाहता कि किसे की बन जा या लुगाई जात ते इतनी सी आवाज के काढ़ दो इस घर में, वो तलवार ठा के खड़ा हो जा है। पर मेरे खातर तो इसा कदे ना सोचा उनने, ना कि भाई इसा कुछ कहा मेरे ते जो मैं आपकी या बात मानूं। बेबे, इब ती तू एकली रही है उसके गेल्या, इब तू इस परिवार में रह के देखिए कि वो है किसा। ठीक है बेबे, मैं आड़े रहूंगी और मैं देखूंगी भी, पर मेरे पर विश्वास रख, मैं हालात सारे ठीक कर दूंगी। अर एक बात बताओ, आप बहू हो इस घर की, तो अगर कुछ बुरा हो रहा है तो उस बुराई के खिलाफ आवाज क्यों ना उठाते? आवाज? बोलण ते पहले दबा दिए जावां हम। आवाज तो बहुत दूर की बात है, न्यू कहा करैं ना जेल, वो जेल है यो घर, घर मत समझियो इसने गलती तै भी। अर मैं तो इतना कहूँ हूँ, अपना ध्यान राखिए, क्योंकि हमने तो आदत हो रही है, कुछ चाहिए तो मन्ने बता दिए, ठीक? इतनी नरक की जिंदगी जीण लाग रही हैं ये लुगाई। इतनी बात कह के गई हैं, सारी तो झूठ भी ना हो सकती, कुछ ना कुछ तो रोल है। ये नलका भी इस घर की बहुआं बरगा हो गया, कोई इज्जत वैल्यू कोनी इसकी, ना इसने ठीक करवाण दे। ये तो ठीक हो जाएगा, ये गलवाने पड़ेंगे इसके। पर एक बात बताऊं के, देखा ना संदीप किस तरह बोला था, मैं तो समझ में कोनी आई, यो बंदा न्यू बोल दे। जिस चीज का आज थमने झटका लाग रहा है ना, मैंने थारे तै बहुत दिन पहले बता दी थी कि जिस दिन उसका ब्याह होगा ना, उस दिन थमने बेरा लागेगा कि धणी बीर के होया करैं। आज बेरा लाग गया, जब सबकै आगै उसने अपनी बहू की मेर ली, सब तै बोल्या वो ऊंची आवाज में, ताकि उसकी बहू तै कोई कुछ ना कह दे। और थमने सारी उम्र काट दी मेरी बेइज्जती करवाते करवाते। कदे किसे कै आगै मेरी मेर कोनी ली। अरे मेर तो छोड़ो, कदे लुगाई आला दर्जा दिया? हमेशा इस तरियां बोल्या करते जणै थारे घर में काम आली बाई आ रही है, कोई उस तै भी न्यू ना बोले। काश थम भी समझ जाते उसकी तरियां। पर थम तो कदे अपनी खुद की बुद्धि चलाई ए कोनी। स्याणी, जब आदमी को ठोकर लागे ना, जिद्दे समझ में आया करे, पर मन्ने ना बेरा था कि मेरा भाई इसा लिकड़ेगा। ठोकर लागना अलग बात हो है और कान का कच्चा आदमी अलग बात हो है। और थम कान के कच्चे हो, अगर वो आज भी आके न थारे तै मेरे बदली कुछ कह देगा ना, तो थम 2 मिनट में मान जाओगे, क्योंकि थमने म्हारे पे भरोसा कोनी, उस पे भरोसा है। क्या का भरोसा होता उस पे? उस पे कोई भरोसा कोनी मन्ने। ठीक, मन्ने माननी थी उसकी बात, मान ली, ना माननी थी, इब कोनी मानूं। ठीक। अपना दिमाग तै खेल गया वो सबकै गेल्या। ठीक। खेल रहा है। छोरी का भी इनका हमने पिटवाया करदा है, तलवार ती धरवा दी उसका गल के ऊपर। न्यू कहा करैं, बड़ा घर चलाया करे, पर इस घर में तो बड्डे ने छोटे ने सब एक से थे, कोई किसे ने कुछ समझाया ना करता। ठीक सै, आज समझ में आई है तो थारै। ठीक। अच्छी बात। इसने मैं ठीक कर दूंगा, पर संदीप ने ठीक ना करे हमारे के लिए। बाबू। हाँ। तमन्ना के करना है इब? करना के सै? कोई देख के लंगड़ा लुल्ला अर ब्याह देंगे, काटां हैं, रहन दे। बाबू, किसी बात करण लाग रहे सो? अपनी छोरी सै वा, न्यू रांद थोड़ी काटनी सै। कोई ढंग का घर देखांगे, जिद रिश्ता करांगे उसका। तू रहन दे, देख राख्या मजिस्ट्रेट, तड़के भाजगी तो काला मुंह और हो जाएगा। बाबू, किते कोनी भाजै, ठीक सै? अर ढंग का छोरा देखां, फौज फाज का देखां तो अच्छा लागे। हाँ, फौज का देखेगा ना, इतने कै साल लिकड़ जाए, बेरा है? कितने साल लिकड़ जाए बाबू, हैं? लाली बुआ से उसतै कर ले बात, वा करवा दे रिश्ता ढंग का। तू रहन दे। अरे बहू को क्या हो गया? तो चा धर गी, चा भी कोनी घाल के गई, क्यों भाज के गई या? उसने छोड़ो बाबू, किमे काम याद आ गया होगा बालकां के। ले चा तो मैं घाल दूंगा, पर रिश्ता ना ढंग के घर में देखना है, न्यू पार ना पड़े। हाँ, ढंग का रिश्ता देखां, इतने तन्ने बेरा सै के हो जाएगा? किमे कोनी हो। किमे कोनी हो। बहुत टाइम भी लग जाया करे। तमन्ना, तमन्ना, क्या हो गया? उड़ै तै न्यू क्यां तै भाज आई तू? अरे भी रोण लाग रही है। और के करती भाभी, गई तो न्यू कहण थी बाबू तै कि बाबू, आज तो मेरे पेपर शुरू हो गए, मन्ने पेपर दे लेण दो। तो फिर पेपर देण तै कौन नाटै है तन्ने? पेपर देण तै? पढ़ाई छुड़वा राखी है भाभी, 2 महीना पहला छुड़वाई थी। अरे इनकी तो न्यारी बात चालण लाग रही है, लंगड़ा काणा गैल ब्याहण लाग रहे हैं मन्ने। क्यों, तेरे में ऐसी कौन सी कमी है जो ये लंगड़ा और काणा छोरा देखण लाग रहे हैं तेरे खातर? पागल हो गए के? मेरे में कोई कमी कोन्या, कमी इनकी सोच में है, इनका दिमाग में है। तू रोवै ना, पहला तो चुप हो जा, चुप हो। लुगाई ने तो पैर की जूती समझे हैं, अर खुद घर के चौधरी बणे हांडे हैं। ना भाण की सोचे, ना माँ की, ना अपनी बीरबानियां की। तो गलत ने क्यों बर्दाश्त करण लाग रहे हो तुम? तेरा जी करे पेपर दे के आण का, तो दे के आ पेपर जाके ने। न्यू कोना जा सकती मैं बिना परमिशन के, जान तै मार के। मैं भी तो किमे लागती होंगी तेरे रिश्ते में, बड्डी होंगी ना तेरे तै। तो जा, मैं कहण लाग रही, मैं आप संभाल लूंगी इनने। ना भाभी। भरोसा कोनी तेरे मेरे पे? भरोसा क्यूकर करूं? आप तै पहले तीन और है घर में। तो उन्हें तो बोलण की आजादी कोना ना, बोलते डर लागे उन्हें, पर मैं ना डरती, क्योंकि मन्ने नू बेरा है, मैं जो बोलूंगी ठीक बोलूंगी और ठीक के खातर ए बोलूंगी। तू किमें गलत ना करती, पढ़ी लिखी है, इतनी मेहनत करी है, तो पेपर तो देणा बणा ए है ना। तू जाके पेपर दे के आ, इसमें पूछण आली कौन सी बात है? पैर चप्पल। भाभी, फिर मेरी वजह से कदे आपने मैं आप सुन लूंगी और आप जवाब दे लूंगी, तू मेरी चिंता ना करे। चप्पल पहन, ना तो पेपर का टाइम लिकड़ जाएगा। चल। सच में जाऊँ? हाँ, सच में जा, पागल है। जा, इन बाळां ने ठीक कर दिए, देख क्यूकर कर रही है। हाँ, चल। I card वगैरह लिया जाऊँ। हाँ, भूल ना जाइए किमें। घर में इतने कास होई रहा, बाळां पे ध्यान ना दिया जांदा। तमन्ना, होगी तैयार? हाँ। सारा सामान घाल लिया ना याद है? हाँ भाभी। चल, बढ़िया ढाल पेपर दे के आइए, बेस्ट ऑफ लक है। ठीक है, पेपर देने जाऊँ भाभी मैं। पेपर देने जाऊँ? हाँ, हाँ, जा ना, फिर वार हो जाएगी। हाँ। ठीक है, आके बताइए फिर। क्या हो गया जीजी? जीजी, वो इसके भाई ने कोई बेरा लग गया ना, तो घर में बहुत बड़ा कलेश हो जाएगा। कलेश क्यों हो जाएगा? कोई गलत काम करण थोड़ी गई है, पेपर देण गई है। और उस चीज की आप चिंता ना करो, मैं आप देख लूंगी। और मैं नू कहती आज की ना मेरी हाफ डे है, तो चलो ना, कुछ शॉपिंग वगैरह भी कर आवांगे और घूम भी आवांगे। शॉपिंग? और ये मालिश वगैरह करने लग रहे थे ना, बढ़िया पार्लर में लेके चलूंगी, थोड़ी सी मसाज देंगे। ना बेबे। आज तक तो हम घर तै बाहर ही ना लिकड़ी हाँ। अरे ये शॉपिंग शॉपिंग है ना, म्हारी लिस्ट में कोन्या, हम घर में ही ठीक सां। तो किसी ना किसी काम की पहली बार तो शुरुआत करनी ए पड़ा करे ना। मेरी गेला चालो तो सही। हम इसी शुरुआत ना करां ना, जिसका अंत करना बहुत मुश्किल हो जा। हम किते ना जावां। और तू भी बेबे, ये ना उल्टे काम कर करके ना बिना बात की कास ना करवाओ घर में। तेरे तै पहले भी कही थी। जीजी, मन्ने तो किमें उल्टा काम ना लागता इसमें। हम अपनी जरूरत खातर बाहर लिकड़ के ना अपनी पसंद का सामान भी खरीद के ना ले आ सकते। म्हारी जरूरत का सामान इस घर में आ जाए और हमने क्यां ए चीज की जरूरत कोनी। तन्ने जाणा हो तो तू जा बेबे। ना, आप लोगों के बिना फिर मैं क्या करूंगी? चलो फिर काम में हाथ बंटवा दूंगी आप लोगों का। हाँ, चल मैं इसकी या चोटी गूंथ दूँ एक बार। ना, रहने दे, चल कोई काम करवा दे। चल। अच्छा। कित जा? वो कित जा है? ओ भाई, भाभी नू बोली तू जा पेपर दे आ, आज का तेरा पेपर है। भाभी ने कह दी तेरे, हैं? अरे तो माननी क्यूकर तन्ने उसकी? तेरे नू कोन्या बेरा था के तेरा भाई भी है, हैं? ना भाई, भाभी ने जबरदस्ती कही थी कि जा तू दे आ पेपर, मैं आपे संभाल लूंगी। तन्ने तेरी भाभी की मान ली, तन्ने म्हारी कोनी मानी आज ताईं। के हमने नू कही तू इस घर में रह, तन्ने कित्ते कोनी जाणा, ना कॉलेज में, ना और कित्ते। पर तन्ने तो समझ में कोनी आवने। अगर भाई, भाई, मैं दुआऊंगा तेरे पेपर। भाई, पेपर रह रहे हैं, दे लेने। मैं तेरे इसे पेपर दुआऊंगा, तन्ने आड़े बना दूंगा लेक्चरर। कदे मन में बहम हो रहा हो तेरे। भाई, बस नौ ही पेपर हैं, घणे पेपर भी कोनी। नौ कोनी, तेरे धौल लाग गया ना तो भीतर मर जा। के बात है? हैं? क्यां तै ठाओ छोरी पे? अरे तेरे कीड़े पड़ेंगे। मेरे चाहे किम्मे पड़ो और चाहे ना पड़ो, पर इसने नू कह दिया पेपर देण नहीं जागी। कॉलेज में पर्स ठा के चाली है, कौन जाया करे पर्स ठा के कॉलेज में पेपर देण? अरे नाटे थे रे, आ कोनी जाणा? तो मन्ने भेजी थी बाबू, के बात होगी? तन्ने भेजी थी? हाँ। तन्ने क्यां खातर भेजी या? क्यों बाबू, क्यां खातर पढ़ा लिखा रखी है फिर या? तो कोनी दुआने हमने पेपर, सीधी बात या है। क्यों तो कोनी दिवाने पेपर? बहुत दिन हो गए बर्दाश्त करते करते। के कहो आप? मेरा सारा परिवार गंवार है। गंवार ये कोन्या, गंवार आपकी सोच सै, गंवार आप हो। या तो घर तै बाहर कोनी काढणी, और लुगाई बेशक तो घर तै बाहर जाके ना कमा के ना ल्याके ना थारे भोभा भर दे। हैं? या पढ़े ना गी, पेपर ना देवगी, तो कल कामयाब क्यूकर होगी, नौकरी क्यूकर लागेगी या? तो हमने नौकरी लगाणी कोनी थी, तो फिर क्यां खातर पेपर दुआणे हैं, क्यां खातर वो ढोंग रचने? फिर मन्ने क्यां तै ल्याया था ब्याह के? नौकरी तो मैं भी करूँ हूँ, किसे अनपढ़ गेला ब्याह कर लेता तू भी, इन्हें गेला मेल खा जाता उसका। बेटी, इनते किमें समझाण का फायदा कोन्या, अर ना ये तेरी बात ना मानै, क्योंकि ये हमेशा अपना हाथ ऊपर ना राख्या करें। अर जिस स्कूल का मास्टर गंदा होगा, तो उसकी तो पूरी क्लास गंदी होणी है। अर ये अपने बाबू के शिकायत चालेंगे। बाबू, जब दूसरे की छोरी मेडल ल्यावै, किसी भी पोजीशन पै आवै, भाज के इनाम देण जाया करो, तो जब थारी पढ़ण जावै है, तो क्यांतै उसकी टांग काट्या करो? इस काबिल बणो ना कि अपणे बाळकां नै भी इनाम देओ। अरे माँ, इस तरह की पाठशाला का हिस्सा मन्नै ना बणना। मन्नै भतेरे दिन रह कै नै देख लिया, जै न्यू घुट घुट कै नै रहणा है ना, तो मैं ना रह सकती इस माहौल में। आप रहो आड़ै, डिवोर्स के पेपर ना जल्दी ए भिजवा दूंगी। पागल हो रही है के, तै कित जागी? अर तन्नै कौण दाब के राखै है आड़ै, कौण के कहै है? बाबू ना। जिस कंपनी में मैं काम करूँ ना, उस्से कंपनी में इसकी बात करके आ रहा हूँ नौकरी की, ठीक सै? या भी नौकरी करेगी मेरे गैल ए। अरे तू के कहण लाग रहा है या बात? बहू किस तरह नौकरी करेगी? मैं सही कहण लाग रहा हूँ। यदि संदीप की बहू नौकरी कर सकै है, तो मेरी बहू भी नौकरी कर सकै है, ठीक है? हाँ जेठ जी, कर सकै है। या चीज तो समझाणा चाह रही हूँ सारे परिवार नै। जब मैं नौकरी कर सकूँ, मैं घर तै बाहर जा सकूँ, तो ये भी जा सकै है, या पढ़ सकै है। दीदी नौकरी कर सकै है, पढ़ी लिखी है वे। हाँ, तो भाई ला रखा है, गवार हैं, गवार हैं, गवार हैं। तो भाई जांगी, नौकरी करेंगी, ठीक सै? और इस भाभी का फोन आ लिया, भाई का था, तो भाई तेरी भाभी नै भेज दी उरै, या भी जागी। तेरे भाई कै तो आगी समझ में। तो मेरे समझ में आ रही थी, बस बाबू न्यू कहै था या छोरी पढ़ाणी कोनी। मैं तो बाबू के कहणे पै चाल रहा था, अर जब सारे राजी हैं इस चीज तै, तो मैं भी। बेटी, इब तो मेरे भी समझ में आगी, क्यों मैं तो रह गया अनपढ़। मैं तो न्यू सोच्या करदा, अक जवान छोरी बाहर नै जागी पढ़ण नै, तड़कै किमे ऊंच नीच नहीं हो जा। फेर तन्नै आके नै मेरी आंख खोल दी, अक पढ़्या लिख्या बाळक सै नै, बहुत बढ़िया हो सै। जब सारे राजी हैं, तो मैं पेपर दे आऊं के, 1 घंटा रह रहा है। हाँ, दे आ नै, कौन नाटै तन्नै, बोल। हाँ संदीप, छेती जाइए, छोरी नै पेपर दुआ के ल्याइए। मन्नै माफ कर दे। माफी मत मांगो, हाँ, इसका पेपर ना लेट हो जाएगी। हाँ, चल। जा। मैं गेली चालूं हूँ, ठीक सै माँ, हैं? ले जा। हाँ, तो। जा बेटी। पेपर दुआ। जा बेटी, कामयाब हो, भगवान तन्नै अच्छी पढ़ाई दे। तन्नै जो करया ना, सराहनीय है। तो माँ, जो मन्नै आज करया है ना, वो आप लोग बहुत पहले कर सको थे, पर बेरा नी क्यों इतना डर और दबाव मान रहे थे। अपणे हक खातर तो बोलना चाहिए, चाहे उसमें लुगाई हो और चाहे आदमी हो। इब भी इसे परिवार बच रहे हैं जिसमें लुगाई तै न्यू दाब्या जा है, उसनै बाहर निकलण की अनुमति ना होती। लेकिन आज सब कुछ पढ़्या लिख्या है, सबनै बेरा है, सारी बातां का ज्ञान है। बाहण बेटी भी पढ़ सकै हैं, लिख सकै हैं, नौकरी कर सकै हैं, ठीक है? तो अपणे परिवार में भाई इस तरह का माहौल ना बणाया करो, और जो बाळक आगे बढ़ै उसनै बढ़ाया करो। घर में रूल सब तै लागू होणे चाहिए, ना फेर किसे तै नहीं होणे चाहिए। यो परिवार हो है, यो हमेशा साथ रहना चाहिए। तो यह हमारा छोटा सा प्रयास था। अगर आपनै स्टोरी अच्छी लगे तो आप लाइक, शेयर, कमेंट कर दियो। तो मेरी पूरी टीम की तरफ तै सबनै मीठी मीठी राम राम। राम राम।